देखिले नदी गड़ी जाउछि नदी कूल श्याम बण से श्याम बण एमती फल पुष्प सुशोभित होइछंती सीना पक्षी मानकर कूजन था कि बाघर हिंटाल था हाथीर मुर्मित चित्कार था सुगाल मानकर भेरेसा रब था छोट छुआ गोटा किंबते कमायर मन मन करती किंतु सेठी अपूर्व शब्द केवल ऋण झुण घंटी शब्द देखो दूर को चाहिए गोटे जीर्ण मंदिर देखा जाउछि संपूर्ण नुह जीर्ण शीर्ण मंदिर से मंदिर भितर शिला मूर्ति स्वतंत्र देखा जाउछि ये जो जाति देखिला मने भाबिला बर रे विमला जानुछि भाग्य फेरिला भर आजिर बिरजाए नुहंती अतीत देख बिरजा को दर्शन करी छुआ दोटी विभोर हो गले एका रूप एका बेश एका गति विमला को जजात कला कला भौणी लो माँ को पछन आउ डर न जंत्रम न मंत्रम तदपीच न जाने स्तुति महो न चाह्वानम ध्यानम तदपीच न जानम स्तुति कथा न जाने मुद्रा तदपीच न जाने विलपनम परम न जाने मातः तदनुसरण क्लेश भाई भौणी दोटी नुखुरा केसुकु बुणी दे पद तले गड़ी गले कहले माँ मंत्र आमको जना है साल जना नहीं भक्ति कौन आम जानू ना भूखित न करती पापम भोकिला पिठरे आम राजा छुआ मो भौणी राजा झील मु राजा पुओ आम जीवन में गोटे स्वतंत्र अध्याय अतिक्रम ये पहुंची माँ तारे तारिबु तू चलती गलु मारे मारिबु तू भाई भौणी दोटी हाथ जोड़ पड़गले से देख भौणी फूल तोलिक आनीदब ए भाई फूल तोलिक आनीदब आज विमला हुए माँ विरजा को पूजा कर देख हे गुणकारी विवेक महोदय समर अतिक्रांत बेला तरबर कि आउ दी धाड़ी देख बोले बालकाल रीति क्रमे हटिला बाको संगरु मति तुटिला समबय सखा प्रीति घटिला ये चतुरी कथा मान प्रगटिला काम चेष्टा सहटिला जे ये सतीपति व्रतावती अंतर को क्षणिक मती घाटिला जे अभिमन सामंत सिंगार बयस का अपेक्षा करे ना आज षोड़शी विमला षोड़श अवस्थार उर्धर हुए यौवनर हुए स्वतंत्र दिन में पाद देछि जजाति विमला ठाकुराणी पादरे कि दिन केते अळि कर प्रभु ओ भाई राजपुत्र ते कोठे कूलरे लगे दे माँ किए अच्छी बापा अच्छी ना माँ अच्छी अनाथ भाई मोर गोटे कूलरे लगे दे सीना जजाति अंतराल विमला विरजा पाथरे ये अळि करती किंतु विरजा अंतराल विमला अंतराल जजाति कहे कहे माँ किए अच्छी मोर ये भौणी पाखे मु ओ भौणी राजकन्या आज विवाह बसरे पाद देलानी माँ दुखी झीटा ना खाद्य ना पानीय ना पोशाक ना पत्र ये जावत पत्र लुगा पिंधि ता जीवन में निर्वाह कर माँ ते तो दया आसुनी माँ और भौणी कौटे कारण करदे माँ भौणी पे गोटे बर पात्र कौटी देदे माँ मु कौटी खोजी मु कौटी जानी मोर किए अच्छी मु क्या सहित परिचय अच्छी देख
मातृ हृदय समस्त शांति मैत्री प्रीतिर करुणामयी करुणार भंडार हूँ माँ से एमती अवस्था आसी विमला भाई मन कथा बुझुची भाई पाई कांदुची आ जजाति विमला पाई कांदुची से हाथ जोड़ला भाई पद पकड़े भाई गोटा कथा कही मानिव सबुदिन तमे फूल तोलिक आनी दौच मु ठाकुराणी की पूजा करुची आज तमे माँ पाखे बस मु जाऊँ फूल तोलिक आनीबी ये दुरंतरे ये कुसुमाशयले ये तोलिबा आशारे थोरे ये अंतराय मुड़ी अंतराय क्षेत्रे ये सोलीला भामिनी भारे भाई वो राधानाथ भाई की ओली करी भाई पाखर अनुमति नहीं विरजा को तुम बेश करू था गधा पधा कर दियो मां को बैतरण पानी आनी सड़े पानी बाग गाधे दियो मु फूल तोलिक आनी दूर को चल जा फूल तोड़िया से दिन जजाति माँ पाखे अली कर जननी गो तोर अभय चरणे मागो आदि प्रणति बाढ़ुछि बार ये जननी कौन करी माँ कौन करी माँ थिले यही कारे ये कपाले तो दुर्गे ये हिरण्य वर्म नृपति आइले हिरण्य वर्म नृपति आइले हिरण्य वर्म नृपति आया ललिता तंकर एक मात्र कन्या ये रूप गुणे विधिवती ये जादूपुर नथिला आगुरु कहछि एबे भी कहछि कपालेश दुर्ग देखो से दिन राजा थिले भीम कपालेश दुर्ग राजा हिरण्य वर्म हे गुणग्रे विवेक महोदय तांगर गोटिया बोली झियो ता ना होछि ललिता पिला दिनरु धनु तीर चालना करी शिखिछि अश्वारोहण कर शिखी पादरे गोटे गोटे वन जंतु को मारिबार तार एक शौक से लगिला बाबा मुझे वन विहार करने हाँ जीवी मु एका जीवी मो सांग साथी देख जो ललिता बापा अनुमति नहीं हुए तो वन परिभ्रमण कर आसु आसु देखिले सखिलु केते दिन ला जगत जननी माँ विरजा दर्शन हैनी आज टिके जीवा भल कथा ठाकुराणी की दर्शन करिबा तापर वन्य जंतु शिकार करिबा फेरिबा कोन अछि देखो
ମାଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଆର ଏମିତି ଏମିତି ଯିବା ନାହିଁ ଏ ଶିକାରୀ ବେଶରେ ଯିବ କହବନି ଯୋଉ ବେଶରେ ମା ପାଖକୁ ଯିବା କଥା ସେଇ ବେଶରେ ହବା ପାଇଁ ଦେଖନ୍ତୁ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରି ପଟ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରି ଅଶ୍ୱପୃଷ୍ଠରୁ ଓହ୍ଲେଇ ପାଦୁକା ବିହୀନ ପାଦ ହାତରେ ଫୁଲ ତଳି ଫୁଲ ଚାଙ୍ଗଡି ଏବଂ ଭୋଗ ଥାଳି ଧରି ଏକେ ନୁହଁ କେତୋଟି ଝିଅ ଲଳିତା ତାର ସାଙ୍ଗସାଥୀ 3-4 ଜଣ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଚାଲିଛନ୍ତି ଆନନ୍ଦ ମଧୁର ହେଇ ଯଜାତି ଏକା ଅଛି ବିରଜା ମନ୍ଦିରରେ ଗଙ୍ଗାଧର ମେହେର ଭାଷାରେ ପୂଜା ଥାଳି ହସ୍ତେ ଶୋଭିତ ହେଲେ ନବ ଯୋଷିତ ଏଠି ପୂଜା ଥାଳି ହସ୍ତେ ଶୋଭିତ ଇଏ ହେଲେ ଇଏ ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଉପବନ କି ହେଲା ନବ ପୁଷ୍ପିତ ଲଳିତା ମଝିରେ ସାଙ୍ଗସାଥୀ ପାରିପାର୍ଶ୍ୱିକ ଅବସ୍ଥାରେ ସମସ୍ତଙ୍କର ହାତରେ ଫୁଲ ତୋଡ଼ା ଏ ଫୁଲ ଥାଳି ଏ ଫୁଲ ଚାଙ୍ଗଡା ଏବଂ ଭୋଗ ଥାଳି ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ମୁହଁରେ ଚାଲି ଚାଲି ଆସିଲା ବେଳେ ବିରଜା ମନ୍ଦିରରେ ଚାହିଁଦେଲା ଯଜାତି ଜାଣିପାରୁନି ଏ କଣ କହିଲେ ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଫୁଲ ଫୁଟିଛି କେଠି ସୂର୍ଯ୍ୟ ଯୁଆଡେ କ୍ଷେତରେ ଯେତେ ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଫୁଲ ଥିବେ ସମସ୍ତଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ସିଆଡେ ସୂର୍ଯ୍ୟ ଯୁଆଡେ ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଫୁଲର ମୁହଁ ସିଆଡେ ଇଏ ଗୋଟିଏ ଦେଖୁ ସମସ୍ତ ଝିଅ ମାନେ ଚାହିଁଥିବାରୁ ଯଦି ଭାବିଲା କଣ ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ ଉପାଦାନ ଓ ଉପବନ ଆଜି ନ ପୁଷ୍ପିତ ହେଇଛି କି ତାହେଲେ ଜାଣିଲା କେତେ ଗୁଡି ଝିଅ ଆଉଛନ୍ତି ଦେଖ କହିଲେ ଆଳି ଆଳି ସଙ୍ଗେ ଇଏ ତ ଢଳି ଢଳି ପାଦ ଚାଳ ढली ढली चाली चाली तार तार हरी हरी कोलानिधि कोलानिधि दीटाली को गोटा माने हम कोनिका आली आ गोटा नियाली आ दीटाली तार तार गोटा इलेक्ट्रिक डबल तार ओ तू जब एमती अर्थ करता तो मु कोन करथान आ तू गाहना होनु तार तार आली आली मु भाबिला मोर दीटा आली अछि सार कहले दीटा आली ओली ओली ना बोल अर्थ कहि करे तते म अर्थ करे कहू टाइम लाइन अरे सुन वर्णमाला रे आली लिखिले ळ रे गोटा दीर्घकार अछि गोटा हर्षकार बोला कथा कोनिका आली होती दीर्घकार हमनी आई होची हर्षकार एटा तो मन को मन हुंडा अजथा तो कर देखो सर दीर्घकार आली होची सखी हर्षकार आली होची समूह सखी समूह कवितरे जो मध्यवर्ती ललिता को देखी दिए जजाति कहला तो झियो नुह तारो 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 कहले तारका तारो कहले ज्योति ज्योतिर्मय ताराली मानक मझिरे हरि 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 कहले आकाश हरि कहले शोभा आकाश रे शोभा किए पाए कलानिधि समस्त कलार बारिधि सदृश भगवान चंद्र तारा मानक मझिरे चंद्र देवती सोहा पांती सखी मानक संगरे ढली ढली आस्था राजनंदिनी हुएत ललिता को देखी आज जजाति भाबुची ये गोटे झियो नुह ये तारा मझिरे ये चंद्रमा ये छोइला मन मोहि देला रे
ନନ୍ଦକିଶୋର ବଳ ଗୀତ ଗୋଟା ବୋଳି ଦଉଛି ହଉ ବୋଲ। କହିଲେ ସମପାତ୍ର ସଙ୍ଗେ ଭେଟ ହେଲେ ଘଟେ କୋଟାକ୍ଷେ ପ୍ରାଣ ପ୍ରଦାନ ଏଇଠି 7 ବର୍ଷ ସଙ୍ଗେ ଥିଲେ କେବେ ହେଲେ ହୁଏ ନା ସେ ଆନୁଆନ ଏମିତି ପୁଅ ଝିଅ ଅଛନ୍ତି ଏକା ସାଙ୍ଗରେ ପଢୁଛନ୍ତି ଏକା ସାଙ୍ଗରେ ଖେଳୁଛନ୍ତି ଏକା ସାଙ୍ଗରେ ରହୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆକର୍ଷଣ କଣ ସମାକର୍ଷଣ କଣ ପ୍ରୀତିର ହବା ଦ୍ୱାରା ଆଦୌ ଆସୁନି ନାଇଁ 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 ଏମିତି ପୁଅ ଅଛନ୍ତି ଏମିତି ଝିଅ ଅଛନ୍ତି ହୁଏତ ବାଟରେ ଚାଲୁ ଚାଲୁ ପୁଣି ଯାନିଯାତ୍ରା ଦେଖୁ ଦେଖୁ ମୋବାଇଲରେ କାହାକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ପ୍ରେମ ତାଙ୍କର ବଢୁଛି ବାପା ମା ଯାହା ଭାବନ୍ତୁ ନା କାହିଁକି ବଂଶ ଉପରେ ବାପା ମା ମୁଣ୍ଡରେ ପାଦ ଦେଇ ସେ ଝିଅର ତାର ଗୋଟେ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ ହଉଛି ମୋବାଇଲରେ ତ ସମ୍ପର୍କ ହେଇଯାଉଛି ଆଉ ହେ ଗୁଣରେ ଏଟା ସମତା ରହିଛି ସମପାତ୍ରର ମୋହନୀୟତା ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ସମ୍ପର୍କ ଆଜି ଯେତେ ଲଳିତାର ମୁହଁକୁ ଦେଖିଛେ ଯଜାତି କିଙ୍କରତା ବିମୂଢ ସମ୍ଭ୍ରମ ଯେତେ ବର୍ଷ ସମ୍ଭ୍ରମତା ହଉଛି ପୁରୁଷର ଗୋଟେ ମହତ ଗୁଣ କହିଲା ଧିକି ଆଖି ଧିକିଆ ଜୀବନ ମୋ ଟିକି ଅନାଥିନି ଭଉଣୀ କଥା ଚିନ୍ତା କରିବା ଦୂରେ ଥାଉ ରେ କାମନା ରେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଲାଳସା ରେ ଯଜାତି କଣ ଭାବୁଛୁ ନୀରବ ଶାସନ ହୁଅ ଶାସନ ଗୋଟା 12ଟା ଜ୍ଞାନୀ ଲକ୍ଷଣ ଭିତରେ ଗୋଟା ଲକ୍ଷଣ ଅଛି ବିବେକର ବିରୁଦ୍ଧରେ କେବେ କାର୍ଯ୍ୟ କର ନା ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ଆୟତ କର ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ଶାସନ କର ଯଦି ଭାବିଲା ମୁଁ ତ ଅପରିଚିତ ଏଠି ଯୁବକଟାଏ ଯଦି ଏ ଝିଅ ମାନେ ମତେ ଦେଖିବେ କୋଉଠି ଆସୁଛନ୍ତି ଜଣା ପଡୁନି ବଡ ଲୋକର ଝିଅ ଯଦି ଦେଖି ପକେଇଲା ତାଙ୍କର ସମ୍ଭ୍ରମ ଆସିବ ଦେବତା ଯେ ଆର୍ଦୋଳିରେ ଦେବାରାଧନା ତାଙ୍କର ବ୍ୟତିକ୍ରମ ଆସିଯିବ ଯୋଉ ଜାତି କଲା କଣ ଝିଅ ମାନେ ଆସିଲା ପୂର୍ବରୁ ହୁଏତ ମନ୍ଦିର ପଛରେ ଯାଇ ଲୁଚି ଯାଇଛି ଏଠି ଧୂମେ ଆବୋଦିତ କରିନ ସେଇ ଯୁବତୀ ଦଳ ଦେବୀ ମଣ୍ଡପରେ ପୂଜିଲେ ହୋଇ ଭାବ ବିହ୍ୱଳ ଧୂପ ଦୀପ ନୈବେଦ୍ୟାଦି ଦେଇ ଲଳିତା ସମେତ ସଖୀ ସମୂହ ଦେବାର୍ଚନ ସାରି ଭୋଗରାଗ ଖାଇଦେଇ ଆଉ କିଛି ଅବଶିଷ୍ଟ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ଜଣେ ତ ଛାଡି ଚାଲିଗଲେ ଗଳାର ଚନାଇ ସହସ୍ତେ ସେହି ପ୍ରେମ ଉଦ୍ୟାନ ଆପେ ଆପେ ଲିଭି ଯାଉଛି ଆଜି ବୋଧ ପରାଣ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ପରେ ସେ ପ୍ରେମ ଉଦ୍ୟାନ ଫୁଲ ଚାଲିଗଲା ନିରାଶ ବୋଧ ତଥାପି ବସିଛି ଭଉଣୀ କାହିଁ ବିମଳା ଆସୁନି କାହିଁକି ଆସୁନି ଡାକିଲା ଲଳିତା କଲା ସଖିଲୋ ଦେବାର୍ଚନ ସରିଲା ଅଶ୍ୱପୃଷ୍ଠ ଆରୋହଣ କର ଆଜି କାନନ ପରିଭ୍ରମଣ କରିବା ଆଜି ବରାହ ଶିକାର କରିବା ସର ମାରିକି ନୁହଁ ତମେ ରହିବ ମୁଁ ଶୂଳ ହସ୍ତରେ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ି ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ମୁଁ ବାରା ମାରିବି କିଛି ବାଟ ଚାଲିଗଲେ କିଛି ବାଟ ଚାଲିଗଲା ପରେ ଯାହା ଦେଖିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଦେଖ ଗୋଟେ ବାରା ଛୁଆଟିଏ ଘୁଷୁଡି ଛୁଆଟିଏ କୁଲକୁଲ କୁଲକୁଲ ପଳେଇଗଲା ବେଳେ ଶୂଳ ଧଇଲା ହୁଏତ ଲଳିତା ସଖୀ ମନେ କର ନା ଶାବକ ହତ୍ୟା କର ନା ଆରେ ଏଠି ପିଲା ପଳେଇଗଲା ତା ବାପା ମା କୋଉଠି ଥିବେ ଦେଖ ତା ବାପା କୋଉଠି ଥିବ ଦେଖ ଯେତେବେଳେ ଘୋଡାରୁ ଓହ୍ଲେଇ ସମସ୍ତ ସଖୀ ସମୂହ ଲଳିତା ସେ ବାରାକୁ ଅନୁସରଣ କରିବାକୁ ଗଲେ ଯାହା ଦେଖିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କହିଲେ ଶ୍ୟାମଳି ବାତରୁ ଛାୟା ତଳେ ଭିରୁ ପୁରୁଷ କେହି ଆମର ନିଦ୍ରାଭିଭୂତ ହୋଇଛି ତା ଦେହ ଇଏ ଦୁର୍ବାଦ ଲଳିତା ଦେଖିଲା ବିରାଟ ଗୋଟେ ବୋଧି ଦ୍ରୁମ ବୋଧି ଅସ୍ୱସ୍ଥ ବୃକ୍ଷ ତା ଘଞ୍ଚ ପତ୍ର ବେଦ କରି ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ତଳେ ପଡୁନାହାନ୍ତି ଛାଇ ସେ ଛାଇରେ ଜଣେ ବୀର ପୁରୁଷ ଭୀରୁ ପୁରୁଷ କିଏ ଶୋଇଛି ଅର୍ଥାତ୍ ତା ହାତରେ ଛୋଟିଆ ଧନୁ ଛୋଟିଆ ତୀର ମୁଣ୍ଡ ପାଖରେ ଥୁଆ ହେଇଛି ଗୋଟେ ପୁରୁଷ କିଏ ଶୋଇ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଦେଖି ପକେଇଲା ଯୁବକକୁ ଲଳିତା
আশ্চর্য সখিল কোন এটি কেন কোন ହେଇଛି বারা না না ଆଉ সিংহ না ଆଉ ଘୋଡା না ଆଉ अरे एटी क्या एटी क्या কোনি কোনি सखिलो बोलो। ये चाह चाह यानी की मितौनी हाँ। चाह चाह ये तुम